నువ్వు విజయ్ వచ్చింది వాళ్ళ పద్మక్క చెంపలకు పసుపు పెట్టుకుంటేనే మంచిగా. ఎటు పోయినావు జయక్క? ఎటు పోయినావు అక్క? జయక్క కలయతి మనసస్తేజ సింధూరమూర్తి యోగేంద్ర బ్రహ్మరంధ్రే సకల గుణమయం శ్రీహరేంద్రేణ సంగం గం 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 గణేశం గజముఖమపితో వ్యాపకం చింతయంతి. ఓం నారాయణం పద్మపురం పరాశరం జగత్పురుషం వ్యాసం వేదాంతభాస్కరం. ఓం విరక్తం శ్రీశుకం దేవం జ్ఞానవైరాగ్యరూపిణం గౌడపాదం చ గోవిందం యోగీంద్రం జ్ఞానినాంబరం. ఓం తచ్చిష్యం శంకరాచార్యమద్వైతస్థాపకం గురుం తచ్చిష్యాన్ బ్రహ్మపాదాదీన్ సౌతతత్వార్థబోధకాన్. ఓం జ్ఞానప్రదాయినః. ఓం శ్రీనారాయణ గురువాదివ్యక్తే గీతాపారాయణే జపే వినియోగః. రాజవిద్యా రాజగుహ్యయోగః. శ్రీ భగవానువాచ ఇదంతు తే గుహ్యతమం ప్రవక్ష్యామ్యసూయతే. జ్ఞానం విజ్ఞాన సహితం యజ్ఞాత్వా మోక్షసే శుభా. రాజవిద్యా రాజగుహ్యం పవిత్రమిదముత్తమం. ప్రత్యక్షావగమం ధర్మ్యం సుసుఖం కర్తుమవ్యయం. అప్రాప్య మాం నివర్త విశాలం క్షీణే పుణ్యే మధ్యలోకం. రాజవిద్యా రాజగుహ్యయోగో నామ నవమోऽధ్యాయః. కృష్ణ భగవాన్ की जय. गीता माता की जय. तुलसी दयानंद स्वामी की जय. दशमोऽध्यायः. विभूति
योगः श्रीभगवानुवाच भूय एव महाभागो शृणु मे वक्ष्यामि काम्यया इदान्ते तं तत्फलं लभेत् इति श्रीवराहपुराणे सम्पूर्णम् 83 नामस्तोत्रमहामन्त्रस्य शिन्यानि वाग्देवता महात्रिपुरसुन्दरी देवता ऐं बीजं ह्रीं श्रीं सौकीलकं श्रीललितादेवी बीजके देवे विनियोगः अकरन्यासः ऐं अंगुष्ठाभ्यां नमः ह्रीं रजनीभ्यां नमः सौमध्यमाभ्यां नमः ऐं अनामिकाभ्यां नमः ह्रीं कलिशकाभ्यां नमः ॐ करतलकरपुष्पाभ्यां नमः अकरन्यासः ऐं हृदयाय नमः ह्रीं पाणिभ्यां मणिपूर्णरत्नशकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्याय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्य समुद्यता उद्यद्भानुसहस्रा वा चतुर्भानुसमन्विता राजस्वरूपपाशाढ्या क्रोधाधाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेशकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका ज्ञानप्रभापूर्णमाज्ञब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुष्पराजललितस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभमृगनाभिविशेषया वदनस्मरमाङ्गल्यगृहतोरणचय्यिका वक्रलक्ष्मीमरीवाहचलन्मीनावलोचना नवचम्पकपुष्पाभरणासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणासाभरणभासुरा कदम्बमञ्जरीयुक्तकर्णपूरमनोहरा काटङ्कयुगलीभूततमनोडमण्डला पद्मरागशिलादर्श परिभाविकपोलभूत नवविद्रुमबिम्बश्रीयङ्कारिदशनज्जला शुद्धविद्यां पुराकारयोज्ज्वला कर्पूरविधिकरामोदसमाकर्षति भोक्त्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पञ्चकृत्यपरायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी रगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभसहोदरी उन्मेषनिचोत्पन्ना विपन्ना पुराणावलिनी सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद ब्रह्मदीर्घजननी ब्रह्माश्रमविदायिनी निजाज्ञानरूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रीमन्तसिन्धूरे कृतकाराग्रधूलिका सकलागमसन्दोह शुक्तिसम्पुटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिकानादिनिधना हरिषभवेदसेविता नारायणी विज्ञानकलना कल्या विदग्धा वैन्दवासना सावादिका तत्त्वमयी तत्त्वमर्थस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदाशिवकुटुम्बिनी सर्व्यापसर्व्यमार्गस्था सर्वापद्विनिवारिणी स्वस्था स्वभावमनुरा धीरा वीरसमर्जिता चैतन्याद्यसमाराध्या चैतन्यकुसुमप्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्यमाला दक्षिणाराध्या रस्मेन मुखाम्बुजा गौरिणी केवलानद्या कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती स्तुतिसंस्कृतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृति श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी आपालकोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी आपालकोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्री शिवा शिवशक्त्यैक्यरूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललिता देव्या नाम्नां सहस्रकं जयुः श्री ब्रह्माण्डपुराणे उत्तराखण्डे श्रीहरिवीरस्य संवादे श्रीललिता रहस्य नाम सहस्रस्तोत्रवर्णनं मन्दिरोऽध्यायं सम्पूर्णम्। माता की जय, हनुमान की जय।
भूरि गोष्पदे कृतवाराण्यं मशदे कृतराक्षसं रामाय नमः माधवं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं वासवाय परिपूर्णलोचनं मारुतिं नमदराशसान्तकम् श्रीगुरुचरण सरोजरजनमनोहरसुधारि वरणो रघुवरविमलयशोधाय कवचारि जागरते कपीशति लोकमुजागर रामदूतातुलितबलधामा अंजलिपुत्रपवनसुतनामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचनवरण विराज सुरेशा कानन कुंडल कुंजित केशा पादवज्रारुधरा विराजै कान्ते मौजते भूषाजै शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणीयति चातुर राम काज करिए को आगर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे लाय सजीवन लखन जियाए श्री रघुवीर हरषि लाए रघुपति के बहुत बड़ाई कहा भरत सम तुम प्रिय भाई सहस वदन तुम्हारो यश गावै रस कीर्ति बल कंठ लगावै सनकादिक ब्रह्मादि मुनीषा नारद शारद सहित ईशा यम कुबेर दिगपाल जहाते कवि कोविद कहि सकै कहाते तुम उपकार सुग्रीवै कीन्हा राम मिलाया रघुपति कीन्हा तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र योजन पर भानु लील्योधारि मधुर फल जानु प्रभु मुद्रिका मेलि मुख माही जलधि लांघि गए अजर नाहि दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम दुआरे तुम रखवारे हो तन आज्ञा बिनु पैठारे सब सुबल है तुम्हारी शरणा तुम रक्षक काहू को डरना आपन तेज तुम्हारो आपै तीनों लोक हामते कामै भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासै रोग हरै सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट से हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जुलावे सब पर राम रसिया राजा तिनके काज सकल तुम साजा गौर मनोरथ जो कोई लावे सासु अमित जीवन फल पावे चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे रसुन निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नव निधि के दाता असवर दीना जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सादर तुम रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को भावै जन्म जन्म के दुख बिसरावै परोपकारी महावीर बजरंग बली सधर्मचारी सब्रह्मचारी महावीर बजरंग बली ज्ञान गुण सागर रूप उजागर महावीर बजरंग बली शंकर सुवना संकट मोचन महावीर बजरंग बली केसरी नंदन कलिमल भंजन महावीर बजरंग बली राघव दूता जय हनुमंता महावीर बजरंग बली अंजनी नंदन असुर निकंदन महावीर बजरंग बली मंगल मूर्ति मारुति नंदन महावीर बजरंग बली तेरन धीरा जयरन रोरा महावीर बजरंग बली जय बल भीमा जय बल धामा महावीर बजरंग बली राम पुजारी परोपकारी महावीर बजरंग बली सधर्मचारी सब्रह्मचारी महावीर बजरंग बली
రామచంద్ర రావేళ వేళలందు నిన్ను ధ్యానించుచున్నాము ఎల్లవేళలందు నిన్ను ధ్యానించుచున్నాము కన్నులలోనైనా శ్రీశాలాపురిలో వెలసి ఉన్నావయ్యా శ్రీశాలాపురిలో వెలసి ఉన్నావయ్యా రామమూర్తి ఆలకించగైటు రావా రామచంద్ర రావేళ రాజీవ నయన కొను మంగళము రామ మంగళము ఇంట్లో వాడదాయి ఆగు లైట్లలో బంద్ చేసి ఫస్ట్ ఇద్దరు వాడు ఉండు అరే ఉన్నారా నెగ్గించకపోను సరే ఓకే